ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा म आरक्षण संशोधन विधेयक सर्वसम्मति ले पारित। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र अवइया 2 जनवरी ले शुरू होके 6 जनवरी तक चलही। अउ भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव खातिर आज संझा 5 बजे चुनाव प्रचार थम गिस। अब राजनीतिक दल डोर टू डोर करही प्रचार। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा म काली देर संझा तक आरक्षण संशोधन विधेयक सर्वसम्मति ले पारित होगे। एमा अनुसूचित जनजाति ल 32 प्रतिशत, अनुसूचित जाति ल 13, अन्य पिछड़ा वर्ग बर 27 अउ सामान्य वर्ग के गरीब मनखे बर 4 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे गे हवय। आरक्षण विधेयक उपर विधानसभा म करीबन 7 घंटा तक चले चर्चा के जवाब देवत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन कि राज्य सरकार ह आबादी के आधार म आरक्षण तय करे हवय। एखर बर क्वांटिफायबल डाटा आयोग के रिपोर्ट ल आधार बनाए गे हे। फेर विपक्ष ह सदन के पटल म क्वांटिफायबल डाटा आयोग के रिपोर्ट ल नइ राखे उपर आपत्ति दर्ज कराइन। विपक्षी विधायक मन ह किहीन कि सदस्य मन ल डाटा आयोग के रिपोर्ट मिले के बाद स्थिति स्पष्ट हो जाही कि प्रदेश म कौन वर्ग के कतका जनसंख्या हरय। मुख्यमंत्री ह बताइन कि बछर 2011 के जनगणना म अनुसूचित जाति के जनसंख्या 12 प्रतिशत ले कुछ जादा रिहिस हे, फेर सरकार ह 13 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे हे। ओमन किहीन कि संविधान के मुताबिक अनुसूचित जाति अउ जनजाति ल उंखर जनसंख्या के अनुसार ही आरक्षण दे के प्रावधान हवय। श्री बघेल ह विपक्ष के ईडब्ल्यूएस के आरक्षण 10 प्रतिशत करे के प्रस्ताव उपर किहीन कि क्वांटिफायबल डाटा आयोग के रिपोर्ट म ईडब्ल्यूएस के जनसंख्या म 3.5 प्रतिशत के करीब हावय, जबकि सरकार ह 4 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे हे। ओमन किहीन कि आरक्षण के मामला म जिला अउ संभाग संवर्ग म रोस्टर लागू होही। जउन जगह म सामान्य वर्ग के जनसंख्या जादा हे, उहां संभाग अउ जिला संवर्ग म ईडब्ल्यूएस ल जनसंख्या के अनुपात म अधिकतम 10 प्रतिशत आरक्षण के लाभ मिलही। इही बीच, राज्यपाल अनुसुईया उइके आरक्षण संशोधन विधेयक उपर सोमवार के हस्ताक्षर करही। आज राजधानी रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत सुश्री उइके ह किहीन कि उंखर विधि सलाहकार अभी छुट्टी म हवय। ओमन किहीन कि आरक्षण ल लेके राज्य सरकार ल विधेयक या अध्यादेश लाय खातिर पहल मोर डहार ले ही करे गे रिहिस। राज्यपाल ह किहीन कि विधेयक पेश होय अउ पारित होय के प्रक्रिया हवय। विधानसभा म पारित होय के बाद जब कोनो विधेयक राजभवन आथे, त सचिवालय म विधि सलाहकार मन परीक्षण करथे। एकर बाद विधेयक राज्यपाल के तीर आथे। तुरते विधेयक उपर हस्ताक्षर नइ होय। सुश्री उइके ह किहीन कि जब राज्य सरकार के मंत्री मन मिले खातिर आय रिहिन, त मेंहा ओमन ल बता दे हवंव कि मोर कोति ले घलो सकारात्मक सहयोग मिलही। उहें, नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहीन हे कि राज्य सरकार ह बहुमत के दुरुपयोग करत आरक्षण संशोधन विधेयक ल पारित कराय हवय। ओमन ईडब्ल्यूएस ल 10 प्रतिशत के जगह 4 प्रतिशत आरक्षण दे जाय म आपत्ति जताय हे। आज रायपुर म पत्रकार मन ले गोठबात करत ओमन किहीन कि विधानसभा म भाजपा ह संशोधन प्रस्ताव लाय रिहिस, जेमा अनुसूचित जनजाति ल 32, अनुसूचित जाति ल 16, ओबीसी ल 27 अउ सामान्य वर्ग के गरीब ईडब्ल्यूएस ल 10 प्रतिशत आरक्षण दे जाय के मांग करे गे रिहिस। फेर सरकार ह ओला खारिज कर दिस। श्री चंदेल ह आरोप लगाइन कि राज्य सरकार ह भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव ल देखत आरक्षण संशोधन विधेयक ल पारित कराय हे। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र अवइया 2 जनवरी ले शुरू होके 6 जनवरी तक चलही। सत्र के चलत कुल 5 दिन बइठका होही। एमा प्रश्नकाल के संगे संग आने-आने शासकीय अउ अशासकीय कार्य संपादित करे जाही। दू दिवसीय विधानसभा के विशेष सत्र के बाद काली देर संझा विधानसभा सचिवालय डहार ले पुनरीक्षित सामान्य सूची जारी करे गिस, जेमा अवइया 2 जनवरी ले 6 जनवरी तक विधानसभा के बइठका के जानकारी दे गे हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हवव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बाचे समाचार कोति। भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव खातिर आज संझा 5 बजे चुनाव प्रचार थम गिस। अब ले राजनीतिक दल अपन-अपन प्रत्याशी खातिर डोर टू डोर प्रचार करही। एकर पहिली राजनीतिक दल के दिग्गज नेता मन ह आज अपन-अपन प्रत्याशी के पक्ष म चुनाव सभा मन ल संबोधित करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह कोरर अउ लखनपुरी म सभा लेके कांग्रेस प्रत्याशी सावित्री मंडावी खातिर वोट मांगिन। उहें, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह भाजपा प्रत्याशी के समर्थन म रोड शो करिन। फेर प्रदेश भाजपा अध्यक्ष अरुण साव ह गांव मन म जनसंपर्क के जरिया ले भाजपा प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम के पक्ष म वोट मांगिन। इही बीच बस्तर रेंज के पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ कमिश्नर श्याम धावड़े ह मतदान केंद्र के निरीक्षण कर निर्वाचन काम म लगे अधिकारी अउ कर्मचारी मन ल जरूरी सुरक्षा व्यवस्था के निर्देश दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रवर्तन निदेशालय, ईडी डहार ले मुख्यमंत्री सचिवालय म उप सचिव सौम्या चौरसिया के गिरफ्तारी ल राजनीतिक कार्रवाई बताइन हे। ट्वीट म श्री बघेल ह किहिन कि सुश्री चौरसिया के गिरफ्तारी के खिलाफ पूरा ताकत ले लड़ाई लड़े जाही। उहें, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम ह ट्वीट कर किहिन हे कि ए कार्रवाई लोकतांत्रिक ढंग ले चुने गे सरकार ल अस्थिर करे के साजिश हवय। ओती भारतीय जनता पार्टी ह सौम्या चौरसिया के गिरफ्तारी ल उचित बतावत किहिन कि एखर ले भ्रष्टाचार के एक बड़ मामला उजागर हो गे हवय। पूर्व मुख्यमंत्री महेश गागड़ा ह ए मामला म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह इस्तीफा के मांग करे हवय। भारत ह जी-20 समूह के अध्यक्षता औपचारिक रूप ले ग्रहण कर ले हवय। ए मउका म देश भर के 100 ठिन स्मारक मन म रोशनी के संगे संग आने-आने कार्यक्रम आयोजित करे जावत हे। इही कड़ी म छत्तीसगढ़ के महासमुंद जिला म स्थित सिरपुर के लक्ष्मण मंदिर ल घलो सजाए गे हवय। लेजर लाइट ले जगमगावत लक्ष्मण मंदिर म वसुधैव कुटुम्बकम के संग एक पृथ्वी, एक परिवार, एक भविष्य विषय ले संबंधित प्रेरित संदेश हवय, जउन ह आकर्षण के केंद्र हवय। जानबा के मुताबिक महासमुंद जिला म स्थित वेटिंग वर्ल्ड हेरिटेज लक्ष्मण मंदिर ईंटा ले बने भारत के विशेष मंदिर हवय। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर समाचार डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले के चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बजकर 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ए कार्यक्रम ल छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र एके संघरा रिले करही। ए बखत के अंक म कोंडागांव जिला के गतिविधि मन के बारे म जानकारी दे जाही। मनेन्द्रगढ़ चिरमिरी जिला ले फरार आरोपी ल पकड़े खातिर जबलपुर गे पुलिस के गाड़ी ह लहुटत बेरा एक ठिन हादसा के शिकार हो गिस। ए हादसा म वाहन चालन के मउकाच म मउत हो गिस अउ पांच झिन पुलिसकर्मी मन घायल हो गिन। जानबा के मुताबिक पुलिस के एक ठिन टीम ह IT act के तहत फरार आरोपी ल पकड़े खातिर मनेन्द्रगढ़ ले जबलपुर गे रिहिस। आरोपी ल गिरफ्तार करे के बाद पुलिस के टीम मनेन्द्रगढ़ लहुटत रिहिस। इही दौरान जबलपुर के तीर एक ठिन गाय ल बचाए के प्रयास म गाड़ी अनियंत्रित होके उल्दा गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा म आरक्षण संशोधन विधेयक सर्वसम्मति ले पारित। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र अवइया 2 जनवरी ले शुरू होके 6 जनवरी तक चलही। अउ भानुप्रतापपुर विधानसभा उपचुनाव खातिर आज संझा 5 बजे चुनाव प्रचार थम गिस। अब राजनीतिक दल डोर टू डोर करही प्रचार। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।